कटघोरा बिलासपुर मार्ग म फोर लेन के काम धड़ल्ले ले चलत हे, लेकिन जिला के अधिकांश किसान मन ला अभी तक मुआवजा नइ मिल पाए हे। आज भी किसान मन मुआवजा ल लेके दर दर भटकत हे। ताजा मामला हे कटघोरा ब्लॉक के ग्राम पंचायत कांजीपानी के, जिहां आधा दर्जन ले ज्यादा किसान मन ला मुआवजा नइ मिले हे। जनदर्शन म पहुंचे भूस्वामी मन के कहना हे के 2 बछर ले मुआवजा बर दर दर भटकत हन, लेकिन हमन के फरियाद सुनने वाला कोई नइ हे। पुश्तैनी जमीन जाए ले अब जमीन खरीदना मुश्किल हो गए हे। का नाम है बाबा? छतरपाल यादव। का समस्या लेके आए हैं अभी? वो फोर लेन में जमीन गे हे मोर 1 एकड़, तो ओकर बर आवेदन करे हों कि मोला मुआवजा मिलना चाहिए, गरीब आदमी हों। हाँ। कहाँ से कहाँ निकला था फोर लेन? फोर लेन वो बगदेवा ले यहाँ कटघोरा तक। कौन गाँव है आप मन के? कांजीपानी। कतका दिन हो गए? अभी 2 साल हो गए हैं, 2-2.5 साल हो गए। रोड बनना चालू हो गए? हाँ, चालू हो गए हैं। जमीन जाए से का नुकसान हुए हैं आप मन के? हमार बहुत नुकसान होए गा, बहुत कई पीढ़ी के जमीन है, चल दिस हे ता, हैं? तो हमार जीवन यापन ओतके चाहिए, अभी तो जमीन खरीदे नहीं सकन ना, महंगा हो गए। तो हमला जमीन गइस हे ता मुआवजा मिलना चाहिए ना। सब मिले मुआवजा अभी तक? बहुत आदमी ले मिले, बहुत आदमी ले नहीं मिले, आए हन ततका ले नहीं मिले। नहीं मिले। कब हाँ। बना थे मुआवजा? अब वो पते नहीं है, अभी तो आवेदन दे हन, तीन चार ठे आवेदन होए। आज तक कुछ नहीं हो, 2 साल हो गए। हाँ, 2 साल हो गए। वो कहाँ कहाँ गए रहे शिकायत करने? अभी नहीं गए हन, इहें आए हन कलेक्टर। नीचे ले तो ऊपर जाबो, यहाँ नहीं बनी तो कमिश्नर में जाबो। कतका झन हवा जेला अभी तक? ये चार पांच आदमी हैं। हाँ। अउ अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।